सब संगी मन ला आज के ब्लॉग में मोर स्वागत है। और संगी हो, आज ब्लॉग मैं हा यार शाम के स्टार्ट करत हों, काबर के आज छत्तीसगढ़ में हमर देवउठनी वाला तिहार है, जेला हमन गरुआ भात कथन। गरुआ भात खाबो एकदम दबा के। हमर दिन भर आज काम में बिजी रहे, सुबह वीडियो नहीं बनात हे यार, तभी वीडियो बनाबो। चलथन फिर गरुआ भात खवाए। संगी हो, हमर यहाँ आज चलत हे, का चलत हे जी? गन्ना तिहार के प्रोग्राम भाई साहब। देखत हा, अम्मा पूजा करत हे, मस्त देवउठनी। अउ गरुआ मन बर बनाए हे मस्त, एदे दार भात बरा, ओदे अउ आगे हे बनेच कन। एती पूजा अर्चना चलत हे यार, अब पूजा बिना नहीं खाए ल मिले, कि ना खाए ल नहीं देथे भाई घर के मन। अभी चलत हे एती गुंगुर सुंगुर धूप, अउ मस्त बरा वरा बने, देखत हा तगड़ा एकदम। अब एती, अब ए बने हे पूरा का का, का का हे अम्मा, वो गरुआ भैंसा हे? राउत रंगा गा, राउत रंगा ए दऊ। देखत हा राउत रंगा कहत हे। तेकर ले शुरू गऊ माता ला खवाही, अउ गाय मन ला शुरू खवाही, ओकर बाद चलही। अभी तो पापा वो पूजा करही। त हमर बहिनी मन लात हे थारी, थारी देखत हव। अउ संगी हो, पापा गन्ना लाहे यार, हमर का देखत हे दे, उलंड ना जात हे लेवा, पोलियो हो गे, उसने गन्ना लाहे भाई, खड़ा नहीं होत हे, देखत हे। ए दे गिरो गे रहिसे, ए मन हंसत हे दे, कहीं देखत हे, लाग देती तब। अउ पापा करत हे पूजा, ओकर बाद फिर गरुआ भात चलही, तेकर ले टूट पड़ो बरा सोहारी पे। ओ दे संगी हो पूजा करत हे, गुंगुरो धूप नहीं हे कहत हे। हवाय रे, अब्बड़ ए, हवाय संगी हो, हवाय, हवाय। सही तो नहीं हे कहत रहे जी। चेके नहीं कर रहिस, देखत संगी हो, धोखा हो जात हे कहत हे। संगी हो, अब गन्ना काटही पापा हा, तेकर ले गन्ना वो टेस्ट करबो, कइसना लाहे मीठा दम, मीठा दम। पापा। अरे हाँ, बरा ला चोरा चोरा के खात हे चूरा हा। पूजा पाठ तो नहीं होय, तब देखत हे। जय लंकेश। जय लंकेश कहत हे, परी तो फटाका ल पूरा फोड़ डारे हस, पूरा। कहाँ हे फटाका रे? फोड़ डारे। अकेला अकेला बरा खात हे चोर हा। देखा, खा दे, ए, पूड़ी ल धर के ला। बरा पूड़ी तो है ना भाई। अच्छा, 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 नहीं खाए हो, झूठ, झूठ भाई, झूठ। अभी भाई हा कैमरामैन के साथ लाइटमैन बने, लाइट ला घुमात हे दे। टूरा ही माने था, का कहती बा, उतना ज्यादा हमन लाइट नहीं लगाने यार, ज्यादा जरूरत नहीं रहता। अब पूजा फर्स्ट चलही, गरुआ भैंसा मन देखत हे, उमन तियार अच्छे पूरा। टूट पड़ो, टूट पड़ो कहत हे। रुका ओए। गोड़ ला धोहूं तो रे। गोड़ ला धोही। अउ रोज डंडा मारथे अम्मा, गुस्साथे, देखत हा सेमी ला चर डारे। भड़ुआ मन कहत रथे। अभी देखत हा पूजा फर्स्ट। हे प्रभु, हे राम। अब आँखी कइसे बरत हे संगी हो, देखत हा गरुआ मन के। ये क्या हुआ? अकेला देखत हे, तो हाँस हाँस के थक जात हे पूरा। खाबे रान रे। लेडीज फर्स्ट, लेडीज फर्स्ट मिलही। पूजा करत हे, गारी देथे, देखत हा टूट पड़ो, कहत हे टूट पड़ो। अइसे संगी हो, हनी अमरात हे, देखत हा टमर टमर खात हे, ओल दे देना वो अम्मा, वो रोंटाही करत हे बेचारा कर। गरुआ भात खात हे संगी, कहते हे संगी हो, महूं एको ठो बरा ल छोट बूटी चोरा के खा लेथंव। हाय। महूं खा डारे बरा भात। बस, बस, हो तो गे गोलू, ने जाने खाऊ, बने मिठात हे वो अम्मा, जल्दी दे। बने मिठात महूं देवा, चलो। तुम्हार भाई ह दबा दिस छोट मोट बरा चोरा के यार, ज्यादा नहीं खाए मैं, मैं ज्यादा खाऊं त गरुआ मन काला खाही, ऐसे भी एक दिन तो गरुआ मन खाथे। तो हो गे पूजा फर्स्ट, अब दबा के महूं खाहूं बरा पूड़ी, आलू साग, दार भात। संगी हो गन्ना कट गे, मोर संगी ह दबा के खात हे, अउ भातो लेके आत हे गरुआ मन ला खवा रही, तेला अब हमन खाबो। देखत हा संगी हो। ए, दबा के खात रहे, देखत हा, अकेला अकेला खात हे, चोर ह बरा बरा ल चोरा चोरा के। संगी हो, हमर टिल्लू पिल्लू घलाव के आगे, ओकर अम्मा टीका नहीं लगवात हे, देखत हा, लगवा ले ओ, लगवा ले। आजे तो तोर मेकअप होही ओ, लेडीज फर्स्ट। अइला देखत हा, खाए के नाम हे रे, बेंगलरी। दे, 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 दे। खिलाओ जी, इसको भी खिलाओ। अरे यार, दे, दे। बेटा। ए, बनेच कन बचे जी अभी। ज्यादा नहीं खवाए संगी हो, तो पोकनी धर लेथे गरुआ मन ला। खा रे, खा रे, खा रे, ओती तो हे रे, ओदे रे। ए बछरू, एती ल देखत हे। गिंदर गेगा गोड़ाई में एक रस्सी हा। दबा खा बल्लू आत में। अम्मा एकर संग में फोटो खींच कहत, लेकिन मैं वीडियो बनात हूँ, ओला पता नहीं। देखबे लात में मत झाड़ही, दीवाल में ओधा चपक जाबे फेर अम्मा। हाँ। देखत हा संगी, बरा ल चोरात एकदम छांट छांट के। ओ दे जय भगवान कहत हे, ओकर ला खात हे, जय भगवान कहत हे, पापी। बड़े बहनी हे संगी हो, देखत हा गरमे गरम बरा पूड़ी अति कन निकाले, अब तो खाऊंगा मैं, देख रहे हो संगी हो, देखत हा ना। बहुत मेहनत चलत हे संगी हो, बरा बनाए बर मोर बर। त संगी हो, आज तो इसे सुबह ले स्टार्ट नहीं करे ब्लॉग, लेकिन आज तिहार रहिस त मैं कहे शामे के कर लेथों, काबर दिन भर बिजी रहे। त आज के छोटकुन ब्लॉग कैसे लगिस, कमेंट करके बताइहा। सब संगी मन ला गुड नाइट, राम राम, मिलथन फिर कोनो नया ब्लॉग में, बाय।